हाय तानिया। हाँ। कितनी वार होगी। देखिए, म्हारे तो तेरा ताऊ गाल बकदा पावैगा मन्नै, हैं? अर के बेरा इसा मूडी है, डांगर नीरे तो नीरे, नी न्यूए रिंगदे पावेंगे। म्हारे तो नै यो तो सुख सै प्रदीप का, डांगरां नै नीर भी देगा बढ़िया तरियां। अर जै मन्नै और भी वार हो जा ना काकी, तो अपणे आप नै दूध भी काढ दे। ए, उसका तो मन्नै बेरा है, म्हारा तेरा ताऊ है नी, सदा का चिड़ोकला है, चाहे किसे के गीतां में बिक ज्यूं, चाहे भजनां में बिक ज्यूं, चाहे गाम में, न्यूए रोंदा पा, न्यूए झिकैगा, ना तो काम करै, अर जाऊंगी ना सो सुणावैगा। या तो सै, काका की आदत खराब और मैं जाऊं कोन्थी, रामफल की बूझा माए न्यू कहेगी ना, ए मीरा आज ये छोरा का लगन आ रहा, मैं ज्यां तै बिक गी। मैं तो न्यू कहूँ काकी, मन्नै तो लोग के नाम के कति जो बढ़िया बो राखे गंगा में, कति नी सतावै ना, कदे कदे दुखी करै। हाँ। हैं, जो काम कहवैगा, वो मैं कर द्यूं। बेरा मन्नै तो प्रदीप गैल लाग के भी करवा दे सै काम। मैं न्यू कहूँ, 100 सूध्यां का एक सूधा प्रदीप तो, तन्नै घणे बढ़िया कर्म करे थे। या बात तो सही कहवै सै काकी, चल। हाँ। टाबर सा रोवै है, तानिया। काकी, पहले ही वार हो रही है, घणा ध्यान ना दिया कर, चल। अरे फिर कोई लुगाई भी कोनी दिखती, बालक रोवै ना। ना बेबे, आज देख। ए काकी, मान जा ना, क्यों वार करावै सै और? वो काका तन्नै गाल बकेगा। ए, उसकी गाल सुण लूंगी, आज एक बार देख के आवां, टाबर सा रोवै, आजा। ए काकी। हाय। नून सी तो आवै सै आवाज। इंगे तो देख कान, इंगे तो ध्यान लगा के सुण। हाँ, जद जोर जोर की आवै थी बेरा नी। आड़ै तो किमे कोनी। इब तो किमे भी कोनी। कुतड़े बिलड़े भी कोनी दिखदे के। हाँ? या बात तो तू ठीक है। तानिया। ए काकी। यो रोवै बालक है। हाँ। ए काकी। ए मेरी, डरा दी। ए काकी, मैं सही कहूँ सूं, के बेरा किसका बिराणा गंदा खून सै। ए देख तो ल्यां, खून खान तो देखी जाएगी, क्यूकर है, के है? हैं? आजा, आजा। ए काकी, मैं ना आऊँ, मन्नै लागै सै डर। डर ना बैरन, सांप सै, टाबर की आवाज सै, टाबर ए पावैगा किमे, चाहे छोरा चाहे छोरी, मन्नै तो न्यू लागै है। बस, ए भाई रो यो कांड्या में देखां। ए, ए सत्यानाश हो जे, बिचारी छोरी है, हैं? अर जामदी ए गेरगी है, रंडी नै जमा भी दया कोनी आई, जामणी जरूरी थी। आए, बेटी तो घर की लक्ष्मी होया करै, के जमाना आ गया। काकी, यो बेरा ना किसका पाप सै, इसनै क्यों उठा के लेके चाल्लै सै? ये किसका पाप सै, हैं? जामण आले नै तो शर्म कोनी आई। ए, तू भी नाटण लाग रही है, ठा ले चालां घरां, देखी जाओगी, जिसका होगा, कोई लेण आओगा तो दे देंगे बेटी। काकी, काल नै किमे बात होगी ना, तेरे पे बात आओगी, या भी सोच ले। ए बेटी, आवेगी जब आओगी, मेरी तो इब देख के ना रूह भी कांपगी। देखी बिचारी किन्या गेला है, ये धरती पे आण आई ए होगी, अर जद्दे पहले इतना जुल्म ढा दिया, आड़ै बगाएगी, ये बाहिर होई। ए काकी, एक बात बता। हाँ। तू अपणा काम करेगी, ये छोरी नै संभालेगी, सारी जिंदगी पालेगी, पोसेगी, पढ़ावेगी, लिखावेगी। छोड़ दे इसनै आड़ै। गोदी में ठाई नै मन्नै 5 मिनट भी कोनी होई है, अर तन्नै 20 साल लग की सुणा दी। आए, तू भी तो एक लुगाई है, छोरी है किसे की, शर्म कोनी आंदी तन्नै? तो काकी, मेरी माँ नै मैं नू बगाई कोन्या इसनै देखण नै। ए, सारी माँ इकसार कोनी होंदी। चाल, आड़ै मेरे पे तो खड़्या भी को रहा जा, मेरी तो पिंडी कामगी, चाल घरां चालांगे। ए काकी, तन्नै तो या ठा ली, मेरे तो धक धक होण लग गी। ये क्यां तै हो रही है धक धक? डट जा, जमा आगै भाज ली, तन्नै के खावै या बैरण? गोदी में तो मैं ले रही हूँ। गोदी में तू ले रही है काकी, तू समझती कोन्या। देखिए। हैं, समझदी क्यां तै कोनी? तू बड़ा सीधी कर ले। मन्नै उम्र खाई है, मैं 50 साल की होई हूँ, समझदी कोनी। बे छोरियां पे मन्नै तो दया आवै, और किसे नै चाहे आंदी हो चाहे ना आंदी हो। काकी, वाए बात सै, जिस घर में भगवान छोरी दे दे हैं, वे तो कदर करते कोन्या, और झोली पसार पसार मांगैं, उननै देता कोन्या। इब के बताऊं बे, या दुनियादारी है, हैं? मैं तो न्यू कहूं, बाप तो हो जा करे इसा। आए, पेट में तै तो चाहे डला लिकड़्या हो तानिया, वो भी प्यारा लागै, वो भी बगाण नै जी कोनी करै। हाँ, ये सत्यानाशण खावै मेरे पै गाल, कूकर झाड़ियां में बगा के गई है, उसका रोए ले आगै पाछै नै। मन्नै तो मिल जाएगी ना कोई, इसके न्यू बेरा पड़ जाएगा अपणा गाम की ना किसे नै बगाई। मेरी सौकण नै मैं तो पाड़ के सुखा दूंगी, ना छोरी दूं, मैं पालूंगी। हाँ, सही सै, जब इब तेरा मन सै तो काकी पाल ले। कित की तैयारी में हो रहे हो? बात करनी थी किमे। हे भगवान। अरे एक जगह हट जा। जी लिकड़ गया मेरा तो कति। फिर इसनै क्यों पाड़ण लग रही है? पाड़ती कोन्या। हाँ, तो? कालजा पाड़ दिया काकी ने मेरा। अरे तेरे गैल के हो गया? तू काकी गैल जावै तो है, बेरा कोन्या थारी रोज की नई स्टोरी आवां है। उनके खेतां में नहीं जा रहे थे इब? हाँ, जा रहे थे। बतलाते आवां थे हम राह में। आओ थे। राह में तो बालक बालक की रोण की आवाज आवां थी। आवां थी। बड़ा छोरी छोड़ राखी थी किसे ने झाड़ियां में। यार, तन्ने मतलब बहकाण नै मैं पाया होंगे। बहकाती कोन्या मैं। अप्रैल फूल भी कोनी आज तो। झाड़ियां में छोरी थी। मैं काकी नै नाटूं थी, काकी मत लेके जाइए साला बाला नै घर नै। काकी ठा के ले आई उसनै घर नै। हैं? हैं के? क्यों बकवास लाग रही है करण है? जाके बेशक काका के घरां देख्या, काकी छोरी लेके आ रही सै और छोटी सी सै कती। तू यार, छोड़ के कौन गया होगा थोड़ा? के बेरा, किसका पाप गया ओड़ै, के गंदा खून सै, राम जाणे। मन्नै तो भतेरी कही, काकी मत लेके जा, क्यों खामखां अपने सिर मंडवावे है खामखां की बुराई। पर मानी कोना, बोली, इब तो मैंने देख ली, इब तो मैं लेके ही जाऊंगी इसनै। भाई, लोगों की किसी किसी सोच हो रही है। किसे नै तो भगवान देता कोना छोरी, अर किसे नै दे दे है, वे कदर कोन करे। अरे तो बिराणा नै कुकर पाल लेंगे, जिसका न्यू-ए कोन बेरा कौन है, कड़े की है, के अता है, के पता है। मन्नै तो भतेरी कही काकी तै, काकी ना मानी मेरी एक। बोली, इब तो मैंने देख ली, मैं तो घरां लेके जाऊंगी, मैं पाल पोस लूंगी। या ना काकी उल्टा मत की है, इन्ना नहीं सारे उल्टे काम करने। खामखां बता, साला बात के बेरा किसका के, मेरे तो टेंशन हो रही है, कदे ऐसा सौदा ना हो जा, इन्ने घणी भारी पड़ जाए या बात। मन्ने भी यही समझाई थी, के बेरा कोई खकोल के देखता हो, उए गेर गया हो और नाम लगा दे काल नै, फिर के कर लेगी? अरे के बेरा के वाला बाद में तो तन्ने कोन बेरा 70 ढाल की बात हो सै। आजकल है ना, ऐसा जमाना हो रहा है, किसे किसे के बालक होते कोना, कई कई लाख रुपया लगा दे हैं। कहो तो तू ठीक सै, पर मन्ने सोच तो उसकी हो रही है ना, जिसका बालक होए और उसने यो नू बगा गया। अरे एक काम कर लेंदी, अपने ही ले आंदी। तेरा दिमाग खराब हो रहा है? मैं तो काकी नै नाटूं थी और तू आड़ै ल्याण की कहवै सै। मैं तो कदे सात जन्मां में भी यो काम ना करूं। अगर बालक गोद लेणा हो ना, तो अनाथ आश्रम में तै लेओ। ठीक सै तो, मन्ने कह दी, तू जमाए सीरियस लेगी उस बात नै। मैं तो काकी नै बथेरी समझाऊं थी, काकी ने तो मेरी एक भी ना मानी। उन्हें ले आई, अपना काम तो बस की कोना, इब उसका भी करेगी। अरे, मन्ने नू समझ में कोनी आंदी, उनका संभालणिया कौन सै? अब बुढ़ी हो रही काकी, इस पर बालक संभाले जाएंगे, बता। के बताऊं मैं तो, और देखा ना उस छोरी नै, तो घणी सोहणी थी सच में। मेरा ना उसकी माँ का क्यूकर इतना कालजा, उसने इतना कठोर क्यूकर कर लिया अपना। अब छोरी कर लिया होगा, आग लागण दे, अपन के मतलब सै, देश का गोली लाग सै, देश मर रहे हैं। अच्छा, नू बता। सोच तो या सै ने, काका रे। काका, कुछ नहीं कह सकती मैं काका की, काका तो छोला ही इतना है। तो भाई तो मैं कहूँ, दिमाग पर गया ना, डोग्या गल्ला बड़े खाल तारेगा। मन्ने तो समझाई, मैं के करूं, नू कहूं थी, धार काढ दी। यार, सारा ही सौदा मेरे जिम्मा लगा के जाओगे? ना, मैं तो ऊं पूछूं थी, ला मैं काढ ल्यूं फिर धार जाके। जाया, मैं बाजार में जाके आऊं एक बार। ठीक सै तो। जीरा खत्म हो रहा है, जीरा ले आइयो। इब्बे बता दिए, बाद में मैसेज कर दिए हांडै कदे। ना, जीरा और टमाटर दोनों चीज ले आइयो बस। मैं धार काढ ल्यूं। ले, इसा शीत खड़्या है, घालती आनी आंधी है, पो पो करेगी, सारा फर्श न्यू कर दिया, न्यू कर दिया। आओ, इतना बेरा ही ना लागे। इसा कर दूंगा। किसा कर देगा? बेरा लाग गया मन्ने, दिख गया पोचा लाण लाग। अरे शीत खंड गया। देख्या, मैं न्यू करूं, ब्याह आला के आवे कोनी, मन्ने के बेरा जयसिंह का बैठी है। एक बात बता, आगला नवा बहू का वो कुआ पूजन नहीं करवाया है, हाँ। इस छोरे ने क्यों लाई ठा के तू? हाँ। चौराहे पर का आई, हाँ। और इसका किम्मे हो गया, लेने के देने पड़ जाएंगे, काला मुंह हो जाएगा। कोई गाम न्यू का है, इनका बालक कोनी होंदे, फलाना के, के ताने सुनने पड़े, अपने बखत में विचार लेने। अच्छा। रांड चल लगी, उतनी उल्टी चल लगी। कोना होंदे भलाई कितना हुआ तो। ए माँ, यो माणस कितना बोला, चुप होवेगा। नाश करेगी तू, हो रहा हूँ चुप है। तू नाम बदनाम करण लाग रही है। एक झंडा बंध रहा नहीं, वो माड़ा कोन बंध रहा, बात चुप हो जा बाप, चुप हो जा। के चुप हो जा? एक बात बताऊंगी तन्ने। इतनी बार समझा दी, इतनी मोटी बुद्धि क्या कस है? तू न्यू देख ले, जापा आली धोरै जा ना, जदा 10 मिनट उनके बाहर बैठ के, अर किते आग धोरै पल्ला झड़का के फिर भीतर जा है। और तू छोरे ने चौराहे पर ठा ल्याई। सांस के किते बटन भी कोन लाग रहा, जिसने मैं बंद कर दूं, कह्या तो बंद होता कोई नहीं। मेरी भी सुनेगा? के सुणूं तेरी, सुणने की बात होती, सुणूं। जयसिंह का पोता कोई नहीं, या तो छोरी है अर झाड़ियां में पड़ी थी अर उनका रामफल और का गीतां में जा रही थी अर हम नू फिर के आण लागी ना, तो मन्ने रोंदी सी सुणी, मखा टाबर रोवे है। मैं तानिया ने बोली, मखा ए भी टाबर, नू कहा, आंबा काकी चाल चाल, जाके देखण लागी तो स्याणा झाड़ियां में पड़ी। देख, देख के बोलाण लाग रही मन्ने, जणो मैं मान जाऊंगा। तू देख ले, जयसिंह का पोता कोई नहीं। हाँ, साची ए छोरी है। और? अरे, अरे मैं तो इसा कुण नरभाग था रे, जो ये बेटी ने न्यू फेंक गया? नरभाग, हैं? बेरा ना तो नरभाग है, बेरा नी सत्यानाशण, खप्पर भरणी, माणस खाणी। मैं न्यू कहूँ, न्यू ए फकाणी थी तो जावणी जरूरी थी। जमा भी दया कोनी आई, मैं तो न्यू कहूँ, जमा ए घोर कलजुग आ गया स्याणा। कलजुग, हैं? हद होगी। अर देखिए, आप तड़फा। भगवान देंदा कोनी, हैं? अर जिसने दे, उसने न्यू बगाण लाग रहे हैं। किसा स्याणा माणस ने सही कही है, भरे ना भरे, अर रीते ना परे धरे। हाँ। वो हमारे गैल बन रही है। तानिया बेरा, नू बोली ना, फलाण हो जागा, धिकड़ हो जागा, न्यू है। मखा ए कठोर दिल तू, ए, तू किसने लुगाई बना दी? मखा बे देख, नहीं दिखे, अर तो सौ बात थी, मन्ने तो दिखगी, मेरा तो रूंग रूंग करणा है, मैं तो ठा ल्याई स्याणा। तन्ने बहुत बढ़िया करया। हाँ। चलो, भगवान किसे न किसे ढाला आदमी की जरूर सुणा है। अब म्हारा तो इसमें भी संतुष्टि है। मैं तन्ने कहूँ मालिक, हाँ। तन्ने या बेटी दी है ना, या भी बहुत बढ़िया। कह थी, मेरा काका तन्ने मार देगा अगर, तो मैं बोली, मार, सुना देगा, सुन लूंगी। तू उसने कह आई हो, देख, किसे आगे न्यू तो जिक्र करिए मत ना, हम छोरी झाड़ियां में ठा के वा तो आपे कहवे थी, घणी स्याणी दादी है, नू मैं तो कोई पूछा तो भी नहीं बतांदी। तन्ने बेरा कोनी हुआ। बस तो, हाँ। न्यू कह दिए, मेरा भाई का छोरी हुई थी, वा गोद वा तो न्यू कह थी, मैं तो किसे ने नहीं बतांदी। ये बात आगे ना बताई, मन्ने भी न्यू कहेंगे, तू गेले नहीं थी। बस ठीक सै। हाँ, और एक काम करूं, जाके मैं स्याणा चोखा में बिकी, ऐसे जा कुतड़े बिलड़े खा ले, रोड तो गादड़ भी फिरे। और कौन बन हो रहा है वो? ये इनके आपस में जूत बाजा भाई भाइयां के, वो 7-8 किले न्यू पड़े हैं। हाँ। अरे वो भूंडड़ी कीकर जामगी। हाँ। अरे बूढ़ा नरे गादड़ और ये और मैं तो न्यू कहूँ कि दूर की तो आड़े क्यों गेर के जावा थे? कोई गाम का तो नहीं है, नरभाग है कि नरभागण है? कोई भी सै, हैं? इंसान तो था नहीं। हैं, हैं। था सै तो जानवर है। लेकिन एक दिन पछतावेगा। हाँ? इस बेटी की बददुआ बहुत भूंडी लागे। मैं तो परे का थी, फिर परे न का मैं बोली, तानिया कुतड़े लाग जाए बे। फिर मैं तो उरन का कि भगवान ने ले आया। इन बेटियां ने बोझ क्यों समझे? बताइए, कौन सी रात ने उठ के खा सै? हैं? छोटी सी लागेगी बेटी, देख, माँ बाबू का आगे पाछे काम करण, और वह जागी ना, इतने बेचारी माँ बाबू की मेर में मर जाएगी। और मेर में ब्याह पाछे की, ब्याह पाछे तो आप छोरा चिंता नहीं करेगा, पर बेटी में जरूर माँ बाप की चिंता रखेगी। रोटी खांदी ने नू कह दे ना, पानी का गिलास दिए, भाज के देवगी। बेटा ने कह दे ना, उठे कोनी, चाहे ठुकरा का मर जा माँ बाप। पानी पुनी तो उठा ले कर दे, हाँ। और के मैं दूध दाध प्या दे, और मैं बूझ गया उनका जगदीश सर का। के? दूध की गुट गां की। गां का दूध लेगी सचू, भैंस का दूध तो बेचारी देख तो सह तो सकती है कोनी बेरा। भाई बात है, घेर में चला, एक खड़े बेगा आया था, सानी भेज देंगे जाके मारा। ये चूं अर वा गोबर गेर देगी, मैं धार काढ लूंगा। ठीक है, और मैं इसने नुहा दूंगी, गां का दूध ले, वो प्या करांगे। मैं काढ लूंगा दूध दाध तो। तू न्यू कर, इसने नुहा लूं। अरे यो रहने दे, मेरा काम है, कोई और देख लेगा तो कह देगा, दीदी क्यों ले, यो धर के जाऊं मैं तो। छोड़ दे बस। सारे वो डंगरा नहीं रूंगा। कर दिया इसने थोड़ा लस्सी खिंड गई थी। आहो। वो ले गई थी ताई राबड़ी बनाने ताई, ज्यादा खिंड गई थी। ठीक है। के आग लाग रही? नहीं यार, के आग? ए काकी, राम राम। राम राम बेबे। आज नया सूट पहर के कित जा है? क्यों? मैं तो सदा नए पहरूं, मैं कद पुराने पहरे देखी तने? ना, मन्ने तो आज तो किमे नया पहरा देखी, देखी, नर का पहर रही सै, जोर का लागे सै। बेबे, तेरा काका सिमावे है, अर मैं पहरूं, किमे घर तै ले आऊं, तन्ने के तकलीफ सै? तू पहर लिया कर, तेरे के प्रदीप सिमांदा कोनी, तू के पीर तै ल्यांदी कोनी, फिर ना, वो तो तेरा गड्ढा है, ये पहरेगी सूती सूती से पुराने पुराने है। मन्ने तो इन्ने में ज्ञान आवे, क्यों भैंसां का काम सै। हाँ, म्हारे तो नौकर लाग रहे हैं, म्हारा काम कोनी। क्यों? काका बतेरा कर दे सै काम। फिर? काका के नाटे सै। काका के पड़ोसियां का है, म्हारा है, करेगा काम है। आए काकी, हाँ। एक बात तो सै तने, थम कूड़े ने ठा तो ल्याए घर ने, पर सारे गाम में थू थू करा राखी सै उसने। ए प्रदीप की बहू, तेरे तै मन्ने कई बारी कह ली है, म्हारी छोरी के बारे में कुछ नहीं कह देगी, नहीं मैं तन्ने इसी सुना दूंगी, खा ना कुत्ते खीर है। क्यों काकी, बिराणे खून पे मुंह धो रही सै? तन्ने नू बेरा सै, तेरे पेट की जाई कोना वा, फिर भी उकी बात भरण न हो रही सै कती। आए, पेट की जाएड़ी हो, वो घणी सही हो है। या भी तो किसे का तो पेट में तो लिकड़ी होगी। के हो गया, वा पापण गेर गी अर मन्ने पाल ली तो। हाँ, तो फिर झूठ भी क्यों बोले सै उसके आगे? तो साची बता उसने, बेरा पाटे अक मेरी माँ और कोए सै। अच्छा, तेरा बस या ए बात मुंह पर आवे है, बता, बता, अर बेरा पाट जाएगा फिर, फिर भी मेरे धोरे रही, फिर भी मन्ने ए माँ कहोगी, फिर के करेगी बेबे तू? मैं के करूंगी, आगली के मन में नू तो रहेगी, हाँ या माँ कोन्या। अपनी माँ का और दूसरी माँ का घणा ही फर्क होया करे। मेरी बात सुणे है, बताऊं तन्ने, जब उसने बेरा पटिया ने, वा न्यू कहेगी, जामण आली पर थू है मन्ने, हैं, और माँ तो मेरी या है जो इसी ने ठा के अर मैं पाल दी और आज इस काबिल बना दी। ओहो, हाँ। तो घणी बात मारे है काकी तू। बात के मारूं हूँ? और आज लग मेरी छोरी इतनी भी फी में कोनी आई, ना आवे, तू तो नुए जलेगी, नुए जल्या करदी। ए, मैं के जलेगी? आज के टाइम पे अपना बालक तो अपना साथ देता कोन्या, बिराना के देगा? और रही बात, वा तो छोरी की जात सै। काल ना उठ जाएगी आंडे की टोमती। तू छोरी कोनी किसे की, तू छोरा सै, हैं? तन्ने भी आड़े प्रदीप का ढूंढ बसा रख्या होगा, न्यू ए घर बसाओगी मेरी बेटी, और नौकरी लाग के ना, आगी समझ में? रहन दे काकी, कहता ना वा कलेक्टर नहीं लग गए। ए, तू भी आड़े है और मैं भी आड़े हूँ, मुंह थप्पड़ का थोड़ा भी चाहे, जिस दिन लागी ना, सारा तो पहली लाडू तेरे मुंह में ठोक के जाऊंगी। ए, रहन दे, मैं तो लाडू आई को भूखी ना। ए प्रदीप की बहू, मैं तन्ने लाडू खुआण कोनी आंदी, मैं तेरे तान्या का थप्पड़ मारण आऊंगी और फिर तेरे याद आ जाएगी। ए काकी, नू कहा करे, घणे बड़े बोल नहीं बोलने चाहिए। के बेरा अगली ओड़े की ओड़े पर्चा कटवा ले, फिर के करेगी तू? तन्ने बोलना आंदा, सुथरा तो बोलना कोनी। मैं न्यू कहूँ, सुथरी बोल्या करे। मैं तो सुथरी ए बोलूं सूं, पर तेरे भीतरले में जा जा लागे तो के करूं? अच्छा, बात तू इसी कहवे है, भीतरले में तो लागेंगी। माड़ी सी है ना, तू होगी प्रदीप की बहू, जब परला बगड़ में तो होंदी, तो तन्ने मैं इबे पाड़ के सुखा देंदी। क्यों, तेरे में है अकल का टोटा? ए काकी, अकल का टोटा किस में है अर किस में ना है, वो तो राम जाणे, अर तेरा भीतरला। ए चलदी बात पे कहनी पड़गी। एक बात और सुन ले, तेरा भीतरला जमा ए बळ जागा, इब मेरा भी बालक होवेगा। ए काकी, मन्ने तो सुणती हाण भी शर्म आवे। क्यों? ओड उम्र में। क्यों, मेरा लोग कोनी, ओड उम्र में बालक जामण की उम्र होया करे है। पहली बार राम ने दिए कोनी, बुढ़ापा में दे देगा। हे दे तो देगा। भाई दे दिया तो हमारा भाई हो जाएगा, छोरी कह ले। ओहो काकी, मैं तन्ने कहूँ तो घणी ऊपर न जाके बोले सै। मैं न्यू कहूँ, आज तो तन्ने टोक दी हूँ, इब पाछे मन्ने टोक भी ना दिया, तमने सुनाई सुनाई है। मैं धर दूं, मेरा दिमाग बहुत खराब है, किसी दिन मेरा मूड खराब हो गया ना तो देख लिए। के कही काकी, मारूंगी? क्यों, हम के किसे तै घाट सां जो पिट के अपने घर में चले जांगे? ए चल चल, वो छोरा मिलेगा ना, उसने कहूंगी, वो समझाओगा तन्ने, तेरे गेला कौन माथा मारे। वो के समझाओगा मन्ने? मन्ने वो ए समझा रख्या है। क्यों भड़क ले रही सै काकी, चल अपने घर कानी। हाँ, तो बड़ा बोलण देंदी होगी, फिर घाट तो कोनी, वो तन्ने सुना देंदा होगा। हाँ, तन्ने बड़ा बेरा है, भीतर बड़ के देख्या करे तुम्हारे। पढ़ ले ना, आगे होकर नहीं ना, आंखां लाग जा मसलंद पे बैठ के धोरे। तो आंख दुखण लागी, कितना पढ़ूं? तेरी आंख दुखे, मेरी तो कोन दुखदी होंगी है ना। फिर तू मेरे तै बड्डी भी तो सै। तो बड्डी का के मतलब सै? पता कल तेरी मैडम बुलाओगी, फिर मैं जाऊं नहीं, इसी दिन को इसका मारो हो सकता है। तो 12वीं में सूं, इब कब बुला लेगी, पाछे देख लूंगा किसने बुला लेगी। इसका मतलब पढ़ना कोन्या? पढ़न तो लाग रहा बेबे। के पढ़ा तू? 10 बर कह दे, तेरा बैठा बैठा ना आँख ना मसला, लेबर आँख ना मसला लाग जे। और टाइम थोड़ी ना पढ़ा जाया करे, पढ़न का भी कोई टाइम होया करे। अरे भाई, मन्ने तो ना दिख्या तू कोडे पर पढ़दा। पढ़ूं बेबे, तन्ने ना दिखदा तो अलग बात सै। ये कहन लाग रही है? पढ़दा कोन्या माँ, धोरे बैठा राखण लाग जा मसलन। हाँ, पढ़ ले, या छोरी कितना माथा मारे जाए तेरे के ना। तेरे दिमाग पे क्यां तै पत्थर पड़ रहे हैं बेटा? तेरे काम खातर गवाया, तेरा आगा होगी पढ़ाई पढ़ी होगी। तो माँ, मैं के नाटू हूँ और मैं के पढ़दा कोनी। नाटदा भी कोनी, तू पढ़दा भी कोनी, बेदिमागा होंदा जान लाग रहा है। माँ, 2 घंटे हो गए बिठा रख्या ओड़े किताब में, मेरा सर भी दुखण लग गया। सर दुखण लग गया, आंखें में कमजोरी आ रही है, चश्मे तो चढ़वांदा कोनी। हैं? चश्मे चढ़वा ले और पढ़्या कर भाई ध्यान ला के। आंख्यां में कमजोरी कोनी माँ, इसका दिमाग में कमजोरी आ रही है, पढ़दा कोनी जान बूझ के ने। हाँ, तन्ने बड़ा बेरा सै। बेरा तो है, तेरे नंबर जमा थोड़े आ रहे हैं, या पूरे नंबरां तै पास हो हाय गेड़ा है, हैं? तन्ने कहा जब गुंडी लग गया। माँ, नंबर कम कोने इसके, एक पेपर में फेल भी हो रहा है। और शुक्र मनाया बाबू आगे बात ना बताई है मैंने, और जब मैंने बता दी ना, हड्डा ना तोड़ा तेरा ने। हाँ, पीटे दिया डंडोरा, इसका फालतू के बताओगी। तूने ये बात बात बताई कोनी, तू एक पेपर में रह रहा है। माँ, धक्के फेल कर राख्या मास्टरां ने। धक्का का क्यों था कि मैं लिख के कोनी आया होगा जब फेल करया होगा? हाँ। धक्का तो कौन सा पहले और पेपर में कोनी करया तू फेल? माँ, वा इंग्लिश वाली मैडम है ना, वा मेरे पर लागे सै और उसने कर दिया धक्के फेल। हाँ, पानी तो आड़े में रहता है, इंग्लिश में कमजोर सै, इंग्लिश तो इतना आती है कोनी। सारी यार। मैं न्यू कहूँ बेटा, पढ़ लिख ले, आगे जमाना इसा आवे है, अनपढ़ का तो किमे काम में कोनी रहा, हैं? घणा पढ़ लेगा तो किमे करके खा लोगे। कुछ कोनी पढ़दा माँ यो, इसने तो सुआ दे बस। हाँ, सुआ दे, सुआण ने बड़ा एसी लगवा राखी सै घर में। तू इब ब्याह में सोण लाग रहा था। मैं तो न्यू कहूँ बेटा, पढ़ लिख लियो, या छोरी भी पढ़ ले, तू भी पढ़ ले। तेरा बाबू कितना काम करे है, थारे खातर करण लाग रहा, किल्ले ठेक के लेवां, लोगां के खुड पाड़ने स्यान बात कोनी बेटा। कोई किमे कहवे, म्हारा खेत बिगाड़ दिया, कोई किमे कहवे, अरे थारे खातर सुणे है, न्यू है पढ़ लिख के ना, किमे लाग जाओगे ना, उसका खेती तै पैंडा छूट जाएगा और थामने भी सुख हो जाएगा। इसने के मतलब है माँ, वो के करके ल्यावै और के करके ना ल्यांता, इसने तो बस अपना अपना दिखे सै। हैं, मुंह में तो मांगो ना, उससे पहले चीज आवे, चाहे वो कितना दुख पा लियो, पर थारी पढ़ाई खातर है, इतना जोर ला रहा है भाई, एक दिन ये कामयाब हो जा। माँ, मैं तो पढ़ण लाग रही सूं, यो है ना ध्यान देंदा। हाँ? इन्हें जाए बर बैठा ले, जाए बर कह दे है, मैं तो सोऊं हूँ, मेरी तो आँख दुखे है। माँ, किमे तो या पाछे लागी रहवे, किमे सारा तू लगा दे है। क्यों के पाछे लागी? और के? उसको थोड़ी नहीं कहवे, तेरे में किमे कमी दिखे, तू पढ़दा कोनी, जितने देख ले, देख ले इसके लक्षण ही। हाँ, लक्षण है, लक्षण तू मैडम की मानता, वो जुगराड़ इसने का लाग रहा है, और कह देता, वो पढ़ लूंगा, मेरा काम है, पढ़दा है। पढ़ूं माँ, कोई शिकायत आई के मेरी, न्यू बताओ तमे। आण लाग जाएंगी, इबे तो कोनी आई है। मन्ने ही बेरा पट्या है। माँ, 12वीं में हो रहा हूँ मैं, इब लगे कोई शिकायत कोनी आई, पाछे कद आऊंगी, न्यू बता दे। आगे करनी पढ़ाई है, गेला गेला तो ना सहेली पढ़ाई थी, ज्यां तो शिकायत कोनी आई। हाँ, माँ। Our new है भाई, मेरा तो कहण का काम है, पढ़ना लिखना थारा काम है, और तेरा बाबू का खर्चा देने का काम है। आगे तामे जानो और थारा काम जाने। सुन गया? इब पढ़ेगा तो पढ़ लेगा माँ, मैं नहीं जाऊंगी मैडम लोए। हाँ। हाँ। कौन बुला के ले जाएगा तने? तू बुला के ले जाएगा फिर? रहन दे, धक्का हो है, मैं तो नाट जाया करूँ, मेरे बेबे आए को रही। जित तो खुद ही कह के आओगी, मैडम जी, यो पढ़ा नहीं ना, तो मन्ने बताइयो, मैं मेरे बाबू आगे बताऊंगी। बतानी जरूरी थी। तो बताऊंगी बाबू आगे, तो खर्चा नहीं करता बाबू। फिर सबके माँ बाप करे, बाबू के एकला करे सै। अमित, इतना उल्टा बोलना ठीक कोन्या, ठीक सै? और जो सी तू बात ये लाग रहा है ना करण, न्यू हिसाब ला ले, बाबू के सारे अरमान ने पानी फेरण लाग रहा है तू। वो देख कितनी मेहनत करे दिन रात अपने खातर, और फिर भी तू इतना हिसाब ना लानता, फिर भी तू जुबान पर जुबान लड़ाए जावे है। तो मैं तो सही कहण लाग रहा हूँ, गलत के कहण लाग रहा हूँ? जो दो कक्खे पढ़ लेगा ना, सुथरी नौकरी लाग जाएगा, और जो बाबू ख्वाब देखण लाग रहा है ना, वो पूरे हो जाएंगे उसके। फिर पढ़ण लिखण के तो लाग जाए नौकरी, तन्ने न्यू लागे कि आजकल देख ले, वो रामफल वाला छोरा कितना पढ़ रहा है, फिर भी नौकरी को लाग रहा है, वा तो कर्मा की बात हो है। दूसरे पर ना जाया करें, सीधी नीयत तै काम करेगा तो सारे काम हो जाएंगे, और जो दूसरे का लखा के चालेगा, कदे भी पूरा ना पाटे तेरा। हाँ, मैं तो किते दूसरे का लखांदा नहीं, जो किस्मत में होगी ना तो सारे काम बन जाएंगे। सारी हाण किताबां मुद्दा मेरे पकड़ पड़ा रहा। तो किस्मत में भी जब आओगे, जब इन किताबां ने देखेगा। देख राखी, और इससे ज्यादा के देखा, इन्हें घोट के पी जावां के। घोट के पीने वाली बात ना होती, ठीक सै, सारी चीज ले लेगा तू सब पे, पर या पढ़ाई है ना, कदे किसे पे ना ले सके। हाँ, रहण दे, तू भी लेक्चर देण लाग जा। लेक्चर तो स्कूल में मास्टर ही घणे देवे हैं, किमे तू और देण लाग जा। तेरी गलती कोना भाई, तन्ने लेक्चर लागेंगे, पढ़ना कोना, और पाछा पछतावेगा तू। ठीक सै बेबे, तन्ने पढ़ना हो तो पढ़ ले, मैं जाऊँ बाहर खेलण थोड़ी देर, दिमाग खराब हो गया मेरा। कितना उल्टा चल रहा है छोरा, समझेगा पर पाछा समझेगा इतना। प्रदीप, तू भी इनका बढ़ रहा था के? ये बस सारी हाण कोई नुन्ना, कोई नुन्ना चक्कर काटता रहा है। के करा, राम बरस रहा है, किते बीज ब्याज की तसल्ली करांगे, किमे वो 5-7 किल्ले और उनने बुलाया था। किमे 2-4 किल्ले म्हारा खातर भी छोड़ दे, इतना साबत गाम के किल्ले ठेके में ले लिए। तू ले ले, मन्ने ले रखे हुआ बोले, मैं के नाटूं तने। मन्ने तो नू लागे काका, ये ठेके वाले पीसे माने, तू छोरी ने ब्याह हुआ इकड़ा। अरे, छोरी ने के ब्याहूं था भाई? और? पहली तो ये छोरी ने नौकरी लाऊंगा और फिर ब्याह करूंगा। अरे इन पैसा में कित ब्याह होगा? देख, सारे 30-35 किल्ले सारे होए सै। उन में ऊपर खर्चा लाग जाएगा, कै रुपये बचेंगे भाई? काका, बात तो मैं जरूर कहूंगा, तन्ने बुरी भी लागेगी। नू बता दे, या कौन सी तेरी सागी सै? अफसर बनाण में किमे नहीं हो रहा। घर की पीले हाथ और अगले घर की कर दे। या किसी दिन पां ठाएगी ना, उस दिन बेरा पाट जाएगा नींबू कितने महंगे हो। प्रदीप, मुंह संभाल के बोल ले, गाम की भाण बेटी साझली होया करे, समझ गया? और मेरी छोरी में और तेरी भाण में कोई फर्क कोनी। काका लागूं तेरा। एक बात बता, देख, कृष्ण जाम्या देवकी ने, पाळ्या यशोदा ने, के बात भाई, यशोदा घर आळा उसका बाप कोनी बण्या? अरे ठीक सै, वा किसे नै जाम दी तो हमने पाळ दी, हम उसके माँ बाप सां। काका, वो कृष्ण था अर वे द्वापर की बात सै, अर उस टाइम पर भगवान होया करते, अर यो कलयुग, आड़े सारे कंस बैठे हैं। हाँ भाई, उन कंसां में एक आधा भगवान भी बैठा है। ओहो, तेरे खातर बैठे है के काका, नू बता दे वो भगवान। अरे भाई, एक बात बता। कलयुग सै नी, म्हारी सोच तै आ रह्या सै। दिन तो द्वापर में भी ये थे, अर इब भी ये हैं, अर वाए रात होया करदी। वाए कुकर होया करदी काका, मन्ने नू बता दे, सारी चीज बदल गई। भाई नै भाई देख के राजी नहीं, लालच में इतने आंधे हो रहे हैं, एक दूसरा का खून करदे हांडे हैं। दिन कोनी बदल्या प्रदीप, बस सोच बदली सै बेटा, बताण तो लाग रह्या। तो टेम का गेल्यां ही बदली होगी काका। हाँ, टेम का गेल्यां बदली है। फिर? अर भाई देख, वो कही है किसे ने, जैसा पीवे वो पाणी और वैसी उसकी वाणी। तो भाई, पाणी मीठा भी आण लग गया, नलके लाग रहे हैं, वो पी लिया करो, बोर आळा खारा हो रहा था। देख। काका, नू सोच ले, अपनी छोरी कोई गलत काम कर जे ना, आदमी एक बार सबर कर लेगा, छाती मुक्का मार लेगा, अर नू सोच लिए, या कौन है अर कुकर रह रही है। कौन नहीं, म्हारी बेटी है प्रदीप। देख, एक तो तमने सारे गाम में ढंडोरा पीट दिया, नाटगे थे, मतना जिक्र करियो, मतना जिक्र करियो, पीट दो भाई, हमने उस बात की भी आट कोनी। क्यों, हमने चोरी ना कर राखी, ना कोई गलत काम कर राख्या, अरे एक बेटी तो पाल राखी है, क्यों दुख हो रहा है? म्हारे क्या भगवान देखे ऊपर। न्यू देख ले, भगवान ने तेरे औलाद ना दी, अरे कम तै कम तम यो अच्छा दिन थारे घर में भी लक्ष्मी आ सके थी, अर इसके आण तै के बेरा बढ़िया खुशी का दिन आ जांदा। देख चाचा, इसी खुशी तन्ने ही बनी रहो। अरे या तेरे खुशी आई है, तेरे कौन से डोडे झुक गए, बताइए। ओ भाई, या बेटी जिस दिन तै घर में आई है ना, किसी चीज की कमी भी ना रही। देख, पांच तक किल्ले खरीद लिए। हैं? खेती बाड़ी करया करता, तेरे ले कहने लोगां का दिहाड़ी मजदूरी करया करता, और पूरे 40 किल्ले बोऊंगा, पांच और लूंगा, ये बता। तो यार, तो ये फर्क देख ले काका, उस दिन मेरी ताई इस छोरी ने ना लेके आवर, क्या ना तो तन्ने दिहाड़ी मजदूरी करता हांडना पड़ा, क्या ना तू लोगां का बाणे काम हांडा रहा, मन्ने दे दियो किल्ले, मन्ने दे दियो किल्ले। ठेके न 45-50 किल्ले बोए होगा, गाद तुड़वाए होगा, या छोरी ना होवर ना, एकला छोरा था, घर के किल्लियां में काम चाल रहा। ओ भाई, यो ऊपर आला देण आला सही, बेटियां के भाग का न्यारा ही देण लाग रहा मन्ने। ठीक है, या बेटी आई है ना, जिद पाछे मन्ने किसे तै न्यू कहण की जरूरत कोनी पड़ी, अक तेरे किल्ले मन्ने दे दे, फोन कर करके बुलावे हैं, अक भाई आजा, लखी म्हारे किल्ले तू बो लिए, देख ले, उनका गया था, उनके किल्ले बोऊंगा। मैं बताऊं? हैं? तेरी आंख्यां बड्डी आली पट्टी बंध रही है काका। कोई ना, उसका आगे किमे दिखता ही नहीं। भलाई की पट्टी हमेशा बंधी रहनी चाहिए मेरे, या बुराई वाली है ना, तू बांधे राख, तू मत खोलिए इसने, भगवान तेरी सुन लेगा। तैं के मानना किसे की, एक दिन बड्डी आला दुखी होगा, उस दिन आपे बेरा पाट जाएगा। अब यो काम ना करा तो ठीक थे। अरे, मर गया। क्या हो गया? किसा मुंह लटका रहा है? अरे, किसा मुंह लटका होता यार। सुनील अर कनी गया था। हाँ। किल्ले पूछूं था, दे दो भाई ठेका ने। और किसे ने देओगे, सास मन्ने दे दो। हाँ, फिर? फिर ओड़ा वो काका रहे यार, वो पहला ही सींग उलझाए बैठे है। यो भी कती नहीं माने। फिर के रहा है? अरे वो के था, ओड़ा परला बगड़ के सारे किल्ले आपे ले रहा है। 40 किल्ले तो ले लिए ठेका ने, मिला था मन्ने राह में। कुछ कुछ के होता, ये तो ठीक सै जो घर के सै यार, जो पांच किल्ले इनके ताऊ घर के मिले हैं, उन्हें भी काम चलाना पड़ेगा। बता, जब वे भी मिल जा, चाहे आधे मिल जा, वो भी बहुत थे। पर मेरे तो नू कोनी समझ में आती, कितने किल्ले ठेका न लेके करेगा के? वो बराणा गुआ न पालन लाग रहा, उसके ऊपर खर्चा लगा उसे। मैं नू कहूँ, बस या ए बात ना कह दिए, उनका तेल जिसे छिड़के लागे सै। मैं कह भी आया या बात, और छिट्टे भी लाग लिए। अच्छा, सही है, इनके गेल ऐसा ही होणा चाहिए। तो बताण लाग रहा रे, मैं किल्लियां की पूछ के बाहर लिकड़या था, लोड़ा टकर गया मन्ने। हाँ, फिर? फिर के? जब सुणाई? और सही करया। कह दी, मैं तेरा बुरी तो लगेगी, मैं कहूंगा तो। थोड़ा दो चार बड़ी वाली सुणाई ना, न्यू बोल्या, म्हारी बेटी सै, गाम राम की बेटी सै, थारी भाण सै, मैं बोल्या, म्हारी लागदी। म्हारी ना लागती किमे भी। बोल्या, थारे तो बालक कोन्या थे, तो हम ही ले आंदे। हाँ, कहते, हमने इसे बिराणे खून की जरूरत ना है। हम इबे बूढ़े ना होए हैं, म्हारे होंगे जब हो जावांगे। ना होंगे, पड़े रहेंगे। अरे भगवान के घर देर सै, अंधेर कोन्या। वो देगा, पर देर से सही। मैं न्यू कहूँ, यो रुपया सारा उसकी पढ़ाई पे लाण लाग रहे हैं, लेक्चरर बनाऊंगा उसने। वा किमे ना करे, ठीक सै, वा इसी हो री सै, को दिन में उड़ जाएगी, हांडै का यही बात मन्ने कही थी। माँ, अपनी छोरी कोई गलत कदम उठा दे ना, आदमी फिर भी सब्र कर लेगा। माँ, या तो तेरा खून भी कोनी, इसने कोई गलत कदम उठा दिया ना, कड़ा देगी पड़ेगा, खामखा की बदनामी हो जाएगी। फिर क्या बोला? बोल के था, बोला, छोरा जुबान संभाल की। हाँ, नु तेरे भीतरले में आग लगी बूढ़े। फिर बतावा तो यो ही था, आग तो लागणी ही थी। आग और किसको लगी? सास लिकड़न दी आग लग गया करे तो बढ़िया रहेगा तो फिर। अपनी के रोटी कोनी पचे उस बिना। बोलेगा तो ठीक सै, और ना बोलेगा तो ठीक सै। हाँ, ठीक है स्याणा, अपने के धन की बोरी गेर के जा सै, जो आपां उनकी सुणांगे। अरे नू कोन सोचदा, वो एक रिंगट सै, उसने ढंग से पढ़ा लिखा के खर्चा लगा के, और उसका ब्याह थ्या कर देंदा, तो अपना ठीक नहीं रहो। अरे या सही, पर ना, वो बिराणा रे यार, उसने पालेगा, उन्हें लेक्चरर बनाऊंगा। बिराणा को अब तो वो अच्छा लगे है। हाँ। अपनी औलाद का किमे करदा है कोनी। तड़कन ने वो सोंगर के खड़े आ गया कि मैं उल्टा सुल्टा चाल पड़या, उसका नहीं ध्यान कोन देंदे, फिर के कर लेगा? या तो गलती है उसकी, पर अपनी गलती मानना तो कोनी, घणा आगे न होकर चाला सै। ठीक सै भाई, चल ही जागा, म्हारा काम था। वाह, सुआ, एक बात और कहो था, आएगी मेरा याद है। के? नू बोल्या, भाभी थारा आगे नू रोए थे, किसी आगे जिक्र मत करियो, इस बात ना आड़े दाब दियो, मत बताइयो कौन है, के है, कुकर है। नू बोल्या, तो हमने सारा गाम में ढिंढोरा पीट दिया, हमारी बेइज्जती करण लाग रहे। वो तो बेइज्जती क्यों करे है? थमने सारा आवे सै, थमने काम ए घणा सुथरा कर दिया। बता, ये बात बता, ये ओड़ तो घड़ी हम तो बालक ने ठाई के लिया ही सै, ये बात लुकण की हो के काम में? को मतलब सवाल ही पैदा ना होता। अरे तने काकी का ही बेरा है। बेरा अब आएगा जी हाथ हाथ तो। इनके घणे पर लाग रहे सै, भगवान सब देखे सै, सब भली करेगा, आप कट जाएंगे। ठीक सै, कटेंगे, कट जाएंगे, पड़े रहेंगे। नू तो सै कोनी, अपना काम कोन चलता उसमें। बस मेरा तो दुख इस बात का हो रहा है, वे किलते गए। स्याणा, भूखे तो मरा कोना, आपा की किस्मत में जो सै, आपा ने मिलकर रहेगा। कोई ना, तू नू कर, मन्ने आण लगी नींद, और तू चाय का कप बना लिया। इब ले। ओहो। नहीं सो गया ना तो फिर खेत में नहीं जाया जागा। ना, चाल आऊं सूं बना के। बना ले। काम तो करना ही पड़ेगा। पत्ती तेज करिए। अच्छा। ये आगी, ले बतलाऊं इसके ले। आए, कित जा है? कुछ ना भाभी, अड़ंगा गेट काऊं थी। अच्छा। हाँ। मैं नू कहूँ थी, कौन सी क्लास में होगी तू? क्लास में बेरा है ना भाभी, तना कॉलेज में जाऊं। ए, सही है, फिर तो कॉलेज में जावे है। ए, नू कहा करे, कॉलेज में जाया करे ना, जब तो दोस्त दास्त भी बन जाया करे। भाभी, तेरी या छोटी सोच रहेगी। छोटी सोच ने के हो गया बैरण, आजकल सब बनावे सै। बनाती होंगी, पर मन्ने उन तै मतलब ना, मन्ने अपनी पढ़ाई तै मतलब है भाभी। ए, रहण दे, पढ़ाई का तो सिर्फ नाम सै। इस उम्र में ना बालक के मन में आवे है कि मेरे दो चार दोस्त होवे। भाभी, बोलण तै पहले सोच लिया कर। मन्ने है ना मेरे माँ बाप की इज्जत प्यारी है और सदा ही रहेगी। हे बोली, कौन से माँ बाप की कवे है? तने नू बेरा तेरे माँ बाप सै कौन? ये तने कूड़े में ठा के ल्याए ओड़े सै। भाभी, पहले याणी थी जब तेरी बात मान लिया करदी, पर इब ना मानू मैं, इब मैं स्याणी हो रही सूं। ए बेरा सै मन्ने स्याणी हो रही सै, जब बे तेरे तै कहूं सूं, तेरी माँ तो तेरे आगे बतावे कोनी। वा तन्ने कहेगी, "मन्ने तो अपने आप जणी सै।" इसा कुछ कोना बेबे। कहे जा भाभी, तेरी तो आदत हो रही है बकाण की, अर मैं ही मानू कोनी, एक भी कोना मानू तेरी, ठीक सै? इब मैं समझदार, मन्ने नू बेरा भी के भला अर के बुरा है, अर या मेरी माँ बाप है कि ना है। ए, मैं जब बताण लाग रही, मैं के तेरे आगे झूठ बोलूंगी बोली, मन्ने के मिलेगा? झूठे लाग रहे भाभी तू बोलण। मिलण मानण का तो देख मन्ने बेरा नी तेरे के मिलेगा अर के ना मिलेगा, पर इतना जरूर बेरा तू म्हारे माँ बेटी के बीच में रोला कराण लाग रही है। मैं क्यों रोला करवाऊंगी? जब तन्ने ठा के लेके आई ना तेरी माँ, मैं गैल आई थी, ठीक नू झाड़ियां में पड़ी थी, रोवे थी भूंडी तरियां। जापा भी काढ के आई होगी तू। ए, जब तन्ने झाड़ियां में ठा के लेके आई ना, मैं गैल आई थी। ये झूठी कहानी ना बना भाभी। अरे ये सारे गाम की झूठ तेरे पल्ले लिख रखी है के? तेरी माँ ना साची ना बतावे तेरे आगे, मन्ने बेरा सै। वाह, सही ए कही है भगवान ने, कद तक बात ना लकोगे, एक दिन तो आगे आवेगी। अर वाही बात सै, ईब तू मेरी बात ना माने, आगे तेरे आगे आपे आ जाएगी। आगे आ जाएगी ना, आ जाएगी ना आगे। आवेगी। मैं सुन लूंगी बस, देख लूंगी मैं फिर आगे। ए बेबे, तू बाकस में ना आ मेरा, तू जा अपने घर कर, मैं तो अपने घर आ जाऊं सूं। ठीक सै। घर का तो नुए करना है। या ना मत ना सारी किसे की भी। या तो अपने मन में है। देख किसा बहम बिठा रख्या है इसके मन में। अक मेरी ए छोरी सै, सच्ची ना बताती, जब असल की जाणू। कंचनी। मारी। ओ, आड़े लाग रही के बासण धोण? हाँ, आ जा। आए, कई देर लाए, ये डंगा केड़न गई थी। उठ भी लिया कर इन बासणां पे तै। के हो गया? नहीं, मन्ने नू बता माँ, उस तानिया का किमे ठा रख्या के? ना भाई, के हो गया? कि मैं डंगा गेर के आई थी। हैं। और आंदे आंदे लगी किमे किमे कहण, बोली, कमी में पढ़े मैं भाभी, मैं कॉलेज में जाया करूं। फिर बोली, छोड़ दिए। बोली, हाँ, दोस्त दास्त भी बना रखे होंगे। मुंह पे मारा रे, हैं? नु के तन्ने बना रखे होंगे, जब तेरे याद आवे है, हैं? तेरे बरगी ला ली मैं बेहूदी नु कह। माँ, एड बड़ी का के मारे? फिर मैंने तो कह दिया, फिर लगी कहण, बोली, अनी तन्ने तो तेरी माँ ने उसमें तै ठा के लाई थी, वो झाड़ां में तै। ए बेबे, लुगाइयां का मुंह जितनी बात है, हैं? तू ठा ल्या मैं, झाड़ां में और पड़ी है के, किते मिले है, हैं? उन्हें कई बार कह ली मेरे ते ये बात, फेटा जब कह दे झाड़ां में तै ठा के ल्याई होड़ी। ए वा एक तो तू नणद लागे है, कदे वा गुस्सा में भी कह दे, कदे तन्ने वा हंसिया में भी कह दे, इसी कोई बात कोनी बेटी, झाड़ियां में छोरी कड़ तै पावै थी, हैं? तू भी कै साल की, तन्ने देखी किते कोई झाड़ियां में छोरी, छोरा पड़्या? पर एक के बात की रिपीट थोड़ी लाया करे। ए, मैं कहूँ, जब कोई खिजाणा हो तो नुए कहा करे, वो इतना खिजाए जाए, उसकी बातां का बुरा ना मान्या कर। और किमे घणी बोले ना, तो जवाब दे भी दिया कर, घणी डरण की जरूरत भी कोनी है। माँ, मैं डरदी कोन्या, बस शर्म सै, जो तमने संस्कार दे रखे ना, उन संस्कारां पे चाल रही सूं। ये सही सै बेटी, हम तो देख माड़ी तने सिखांदे कोनी। और एक बात या भी है, उसकी कितने दिन ओटेगी, कदे न कदे तो तने जवाब देना पड़ेगा। माँ, के जवाब दूं इसी ने? अरे वा तो ने फालतू है, जिसी आप लावे ने, इसी औरां ने लावे सै। जद वा बोले ने, तने टोके ने, झट के बोल वाली टिप जा करे, हैं? अर जै घणी ए गेला पड़े, फेर मन्ने बुला लिए, मैं सुनाऊंगी उसने खरी खरी, न्यू कोन माना। ए माँ, मैं तो देख के ना, मन्ने दूर तां दी दिख गई थी, अर मैं तो नीचे नाड़ करके लिकड़ू थी, तोली तोली, हाथ नु बोली, "रुक जा।" एक दिन मन्ने धर्मे की बहू भी कह थी, नु कह थी, "हाँ, या प्रदीप की बहू तो थारे छोरी गेला है, आशा गेला जमा ए, कदे किमे कहेगी, कदे किमे कहेगी, बहन क्या ते गेला पड़ी है, तेरे पे धमकाए कौन जा।" ए मैं, हाँ, मैं न्यू सोचूं हूँ, जेठ के बेटे की बहू है, नु कह देगी, "काकी मेरे गेला लड़ा है, आज लग तो लड़ी कोनी थी," और फिर मन्ने सुनानी पड़ेंगी इसते। सुना ले माँ, फिर वो मेरे ते कहेगी गाल में टोक के ने, या फिर चार लुगाइयां ने कहेगी। हाँ, कहेगी, सुननी फिर है तू, मैं मुंह तोड़ दूंगी, मैं समाई कर रही हूँ, इतना कर रही हूँ। काम तो इसे ही कर रही सै माँ, चा तो मन्ने लगा वो देख कर राजी कोनी मन्ने पढ़दी ने। बस यो ए जलेवा है, यो ए जलेवा है, न्यू सोचे है, पढ़ ली बतेरी, ब्याह के घाल दे। ये मैं तो न्यू सोचू हूँ, इन लुगाइयां का क्या तो जलेवा है, छोरी का पढ़ावा हमें, पाली हमने, हैं? तेरा ब्याह हम करांगे, बता ये क्यों भड़क ले रहे हैं खामखाई की? के बेरा माँ के हो रहा है इनका, देख कर राजी कोनी है घरां ने। इन्हें सोचे या छोरी आ रही है, नहीं तम इनका घरां जाओ हो, या आगे पा जाए तमने। तो आगे पा जा, म्हारा घर है, आगे रहूंगी और किसका जाऊं नु का मैं? इनका के करया जा माँ, ये तो नुए रहेंगी सारी हाण। ए, इसका लिहाज तो मैं 1 मिनट में बांध दूं, या घणी ठाडी कोनी। फिर मैं है ना लोगां की शर्म तै डरूं हूँ, नु कह देंगे काल लग तो एक थे, इब इनका जूत बाज रहा है। लड़न के काम तो ये आप करे माँ सारा दिन, ले मेरे गाल में टोक के खड़े हो जा है। ये छोड़ आशा, बेहूदी है, इब कड़ा मन्ने मिलेगी ना, मैं आप देखूंगी। और हाँ। नु कहूं थी, तेरे मामा का फोन आया था, मैं तेरे मामा के जा आऊंगी थोड़े दिन। ना, पर माँ मेरा जी को लागे। हे भगवान, आए नु कह था, अक आशा ने भी ले आइए, फिर आज तन्ने मैं न्यू को ले जांदी। अरे तेरे बाबू की, अरे अमित की रोटी कौन पोवेगा? ना, पर माँ मेरा कोनी जी लागे, देख घर आए रहना, किते कोन जाना। और वो तेरी मामी न्यू कह थी, तू आशा नै भेज दे। मैं बोली, बस कॉलेज में जा, उसकी पढ़ाई पूरी कोनी हुई है। बोली, आड़े तो बिक जा करे कॉलेज में। मैं कहा, आड़े भी बस टेमू टेम कोन जा, म्हारी तो छोरी की पढ़ाई नाश हो जा। न्यू बोली, न्यू कोनी कहंदी, ना मैं आंदी अर ना छोरी नै घालदी, मैं न्यू ले ली। न्यू कह ताम आ जाओ। वो कुकर आ जा, हैं? न्यू कह थी, थारै तो एसी कोनी, म्हारै तो एसी, हमनै तो गर्मी लागै। मैं फिर तू जाड्यां में आ जाइए। एसी में गात खराब हो सै, न्यू कह। तेरी मामी नै कौन समझावै, बेहूदी है वा तो, हैं? ए मामी, मेरा तो देख, मामी, मामी कहंदे कहंदे मामी मुंह पै आगी। माँ नै मामी कहण लागी। याद आगी मेरा भाई। न्यू कहूं थी, गेड़े गेड़ांगा। हाँ, डांगा। चल बेटी, वो लत्तड़े और पड़े हैं, थोड़े वो और पहले धोवांगे माँ बेटी, मैं लत्ते ये बर्तन मांजूं। ठीक सै माँ। जा, अर घणी भड़क ना लिया कर, काढ दे दिमाग में तै। बेसुरी है वा तो बेहूदी, उसकी किमे बात सै। ओ भाई, नहा ले नै, ये हाथ पां धोए तै काम कोन चालै। नहाया तो था सवेरे मामी। ओहो, तू ए नहावै सै, देश तो न्यारा सै। तड़के की देखण लाग रही सूं, इब्बे 5 मिनट पहले लिकड़ के गई सूं। तू बाहर जा रही थी जब, जब नहाया था मैं। मन्नै तो लागता कोनी, क्यों झूठ बोले है? तू मानै कोन मामी इब। हाँ, मैं ना मानूं भाई, तू तो मेरी सारी मानै सै, है ना? हाँ, तू या बात छोड़, पहले न्यू बता, मेरा मामा कित है? तेरे मामा के करेगा, न्यू बता मन्नै। मन्नै मेरा मामा पै 1000 रुपये लेणे थे, तड़कै मेरा दोस्त का ब्याह है। ओह, डट जा, इन ब्याह ब्यू के चक्करां नै छोड़ दे, और दो अक्षर देख ले अपणा चाल के। अक्षर देख ले, अक्षर रोज तो देखूं हूँ मैं, ब्याह के रोज रोज आवै है। रोज रोज ना, ये ब्याह तो होते रह्या करें, सारी जिंदगी होणे हैं, और एक दिन तेरा भी होणा है। वो तो बेरा है ना मन्नै, वो मेरा खास दोस्त है। खास दोस्त है ना, न्यू कह्या करै, भाणजा नै मामा कै आगै बिगड़्या करै, अर तू यो काम म्हारे गेल्या मत करै। अर फेर वो तेरा बाबू पी कै पौआ म्हारे पै चौधर जमावैगा, अक मेरा छोरा थमनै बिगाड़ दिया। वो मेरा बाबू की तो आदत है मामी भौंकण की। हाँ, उसकी भौंकण की आदत है। वो तेरे गेल्या देख, वो छोरा जाया करता ना दिलबाग का तेरे गेल्या, उसका नवोदय में एडमिशन हो गया, अर तू नहीं पढ़ता एक कक्खा भी। फिर वो ट्यूशन लवा रहा था। फिर ट्यूशन तेरा हम लवा दें, हम नाटां सां तन्नै? जब इतना ही खर्चा कर रहे हैं तो थोड़ा और सही। इतना नहीं पढ़्या करै, किमे कौन खेलणा चाहिए, बाहर भी जाणा चाहिए। भाई, तेरे बस का कोन्या पढ़ना, बताऊं क्यों? तेरी नीत तो सै कोन पढ़ण की। नीत ही पढ़ण तो लाग रहा हूँ मैं। हजार हजार रुपये मांगै है, ब्याह में जाएंगे क्यों? छोरी का कन्यादान घाल कै आवैगा। फिर मामी ब्याह के रोज रोज आवै, खास दोस्त मेरा, जब मैं उसके ब्याह में नहीं गया तड़कै फिर मेरे में कौन आवैगा? इब्बे ब्याहण जोगा हो गया तू तै, है ना? पढ़ तै ले कम तै कम। फिर मैं इब्बे का नाम थोड़ी ल्यूं हूँ। कोई ना अपणी छोरी तन्नै देवै, जब तक ना पढ़ेगा ना नौकरी लागेगा। टेम सर सारे काम होया करें मामी। हाँ, टेम सर सारे काम होया करें। चाल के अपणा पढ़ ले दो अक्षर, दिमाग मत खराब करै। ठीक है, जाऊं। 35,000 रुपये आई तो वो आया कर डीएपी। और बता बाबू, लिख दिया है तो। 10,000 रुपया की वो सल्फर कर दे। और 10,000 रुपया का वो आया था। के? यूरिया। यूरिया? हाँ। अर वा कीड़ा आली दवाई आई थी भाई, 2850 की। घणे रुपये लाग गए, घणी खेती करै। अर ट्रैक्टर खातर डीजल तै लिखे, वो तो रह गया। डीजल कै रुपया का भरी थी टंकी भाई? लिख दे भाई, 4500 कुछ लाग गए होंगे, 4500 लिख दे। 4500? हाँ। तेरी माँ तै चाचू के बताणे पड़ेंगे ना, फिर रोले करेगी। तो घर आला सामान भी तो आवैगा बाबू। अरे वो तो अलग, वो बाणिए का कोन देख्या रे, वो तो पाछै देवांगे इकट्ठे। ये तो तेरी माँ नै दिए थे, उनमें तो हिसाब देणा है ना। 35 और 10, हाँ, वाह, वाह, इतना जोड़ ले। 45, 55, 55 और यो 49 और 2, ये तो 53, 54 पै गया था बाबू। के लिखण लाग रहे हो? ए, के लिखूं था? यो तेरी माँ नै तड़के रुपये दिए थे, उनका हिसाब लिखूं था, वो खात ले आया था, किल्ला गल्ला खातर सारे। अरे लिखवावै भी किस पै है, जिसनै कुछ भी नहीं आंदा? तन्नै के बेरा बेबे? आए, हिसाब किताब तो लिखणा है, छोरा न्यू के कहण लाग रही सै आशा? इसनै कुछ ना आंदा बाबू, ये नरे टोटरे पिटावै। देख ले, गलत लिख राख्या है के, तू भी तो देख सकै है यो तो। ठीक है, कदे 4500 की जगह 45,000 लिख दे। 45,000 लागे हैं, इतना बावळा भी कोनी छोरा, जितना माँ बेटी बुराई करण लागी। बाबू, इतनी दया ना करै इस पै, इतनी दया करण जोगा कोनी यो। ये ठीक सै आशा, जो कुछ है। Our new कहूं थी, 3 लाख और जोड़ ले इसमें। वो क्यां के जोड़ूं? तीन कोनी बाबू, 3.5 है। 3.5? हाँ। ये तो माँ बेटी बताओ भी, ये क्या किसे है? जोड़ तो दूंगा। डॉक्टरी का कोर्स करण बाहर जाणा बाबू मन्ने। डॉक्टरी का कोर्स करण बाहर जाणा? हाँ। फिर वाइवा तो देणे हैं, इसमें के सै? हाँ, इतने तो लागेंगे, बाहर रहोगी तो। आड़े पढ़ लेगी बाबू। तो एकदम थोड़ी लागेंगे सारे। आड़े तेरे दादा ने खुलवा रख्या है, अक तेरे नाना ने खुलवा रख्या है कोर्स करण का? बाहर होया करे। तो देख ले, मैं कौन है, अकल कोनी जमा भी बोलण की। छोरा का दीदरी क्यों काटण लाग रही है? मिल जाएंगे रुपये, आसान रुपये ना बनेंगे। लाडो, तू चिंता ना करे, मेरी बेटी का तू कहेगी उतने रुपये दूंगा। पर न्यू बता, एकदम भरने कितने रुपये? बाबू, एकदम तो भरने पड़ेंगे पहले ही, जब ये कोर्स चालू होवेगा ना, क्लास कोनी लागण दिया है। हाँ भाई, कित लेणा पड़ेगा तन्ने दाखिला? ये बाहर आओगा बाबू, बता दूंगी मास्टर से बात करके। आड़े होगा, चाहे तो रोहतक है, चाहे गुड़गांव, चाहे चंडीगढ़, ये आड़ा कोनी माँ। तो? ये आड़ा तो होंदा तो मैं ना बता देंदी। और भी बाहर है? हाँ। तो भाई, इतनी दूर जाणा पड़ेगा तो फिर तो रोज थोड़ी आ जाएगा, उड़े रहणा पड़ेगा। वो के कहा करे, के लेणा पड़ेगा ये? कमरा। हाँ, वो के? उसमें लेणा पड़ेगा पीजी में। तो बाबू, हाँ, भाई, मैंने भी सुनी है। तो बाबू, एकली ने किसके सहारा भेजेगा उड़े? लागे पतंगे। पीजी में है ना, सारी लुगाई लुगाई रहा करे, अलग पीजी हो है। तो पढ़ लेता ना, नंबर होते हैं, तो आज तू भी जाता बाहर। एमएलए की पोती रहण लाग रही उड़े, वा भी तो पढ़े सै, कित पढ़े है, वा भी तो एक बता सा, बता, वा अपने गांव की घणी छोरी जा रही, वा सोच ना करे। ठीक। अरे इसी अपनी छोरी है कोनी, चाहे कोई ना भी जाए। कोई ना लाडो, तू चिंता ना करे। हाँ। जित का ये ना उड़े भेज देंगे। ये तू पढ़ लिख कर अपना टाबर कामयाब हो जा। विश्वास है। लोगां ने न्यू दिखा दे, आगे एक जमींदार की बेटी भी किमे कर सका है। हाँ। मैं तो न्यूए लाग रही सूं बाबू, पर इसके रोज उलाहने आवे सै। सुन ले रे। भिंडी बरगा मुंह वाला। एक बात कहूँ, जितनी खुल इस तै दे रखी है ना, उस तै घणी तेरे तै खुल दे रखी सै। और बेटी ने तो हर जगह पाप मोस ले, अर तन्ने उड़ा भी नहीं जाना, अड़ा भी नहीं जाना। और थारे तै तो इतनी वहाँ पर पाबंदी भी कोनी, और फिर भी किमे कोनी करते, इन छोरियां ने देख कर कर लो कि नहीं। तो इसमें तो दिमाग के कोनी, कह ल्यो ना कह ल्यो, बराबर है स्याणा। पढ़ा तो बतेरा सै, पर बेरा ने गुणता कोनी के उसने। भाई, गुण्या भी कर। पढ़ा बतेरा है, फिर मास्टर नंबर जाण का कोनी देंदे। पढ़ेगा ना, उसने तो नंबर नहीं मिलेंगे। देख ले, सरकारी स्कूल में पढ़ी है 10वीं ताईं, और हर साल स्कूल में फेस्ट आई है, हर साल बुला के मास्टर तेरा बाबू ने उड़ै न्यू कहा करते, यो ले तेरी बेटी ने फेस्ट आई है। सारे गांव में रुका इस बात का, बाबू, लड़की की छोरी फर्स्ट आवा है। तो बाबू, सरकारी स्कूल में बालक कम पढ़्या करें, जिद्दे तो फर्स्ट आ गई। इसको वही समझ गया, आपकी कमी निकाल रहा है छोरा। इतने वो क्या बताया करें, परसेंट, वह नंबर आवे है। आ गया होगा इसका। और तेरा स्याणा न्यू खा के गोबर गया, न्यू भी दामा दूध पिया, इसमें नहीं अकल आई। 10वीं में 95% ले बैठी है। तो बाबू, वो न्यू कोनी आ रे, तेरा सेंटर आ रहा था, रात दा रात नकल गेरण जा रहा था, बताइए। हाँ, तू तो नकल मरवा के आया था मेरी। बाबू झूठ बोल रहा है। मारी जावे। या तो नाटक थी, बोला बाबू नकल पड़ती है कोन्या? हाँ। कोन्या पड़ती बाबू, कैमरे लाग रहे सै सारा स्कूल में। खुद इसा छोड़ गया करता नोट पेपर दिवाण, जी देख्या करता। रहण दे। चढ़ चढ़। बाबू अगर बताई ना, बाबू पेपर में फेल हो रहा सै यो। अरे। बाबू, न्यू फेल कोनी हो रहा हूँ, मैडम ने धक्का तो फेल कर रखा हूँ, वह गेल दाब ली सै मेरा। कोई ना भाई, मैं खचूंगा, वह मैडम ना। बाबू, उसका गेल के बहस है इसकी? ए, कोई ना, हो कोई तेरी माँ वर्गी, हैं? कर लियो छोरे की रीस। कोई कोना बाबू, मैंने बुलाया करती मैडम स्कूल में। नहीं, बात सुना। मैं तने कही हो, क्यों मैं मेरे मैंने मेरी माँ को बताई थी, न्यू बोला, तू तो बाबू पिटवाओगी, मैंने लाई लुतरी लावे है। दिन तो आया दिखा मास्टर का खोड़सा, किसका खोड़सा, दूध का दूध और पानी का पानी। बस मैं आप जाऊंगा। और बेटी, तू अपना तसल्ली कर, और तन्ने रुपये मिल जाएंगे, ठीक है? ठीक सै। प्यार तेरे से। थारी पढ़ाई खातर रुपया ना डटण, तू किस्त तो लेणी पड़ो। ठीक सै बाबू। हाँ, मालक ने घणा दे राख्या सै, इसी लक्ष्मी कर। मामा आवे है, घरां पर बैठे आ जाते हो, मालक है कि मैं छात पाड़ का कोन देंदा, हाथ काले कर लिए कमा कमा कर। सारा होया करे कमाण को, जिद्दा कमाया जाया करे। ठीक है, म्हारे घर पर लक्ष्मी भेजी थी भगवान ने, जिद कमाण लागे थे। मेरा। हाँ। खड़े हो ले मित्र। अरे वो तो सारे लिखवा दिए हैं, अमित को जुड़वा लिया, अपना हिसाब ले लिए। आप हिसाब कर दे भाई। बाकी ने तो दे दिए थे। ठीक सै, ये मेरा कर्जा मत कहिए। देख, तने एक चीज दिखाऊं। के दिखाओगा चीज? अरे इसमें टॉफी तो सै कोनी जो मैं दिखाऊंगा। ये देख, जाणै इसने? या तो वा सै ने, काका की छोरी। हाँ, काका की छोरी, आशा। न्यू बेरा है? के? डॉक्टर लागी सरकारी। वाह। हाँ। झाड़ियां में पड़ी ओड़ी। अरे हाँ, मोटी बुद्धि, हाँ। लागै तो ना सी थी वा पिद्दी सी। तन्ने कोनी लगदा, अगली पढ़ रही थी पूरी, अर बाहर जा रही थी पढ़ने, अर ओड़े की ओड़े पड़ गया नंबर, बन गई डॉक्टर। किस्मत चमक गई अगले की। किस्मत तो चमक के गई, किते झाड़ियां में पाई ओड़ी। वाह, और उका नू भी ना बेरा, बाप कौन सा, माँ कौन सा, पाली तो थी ना। या किस्मत अपनी भी चमक सकै थी, अगर तू उस दिन उस छोरी नै है ना उरै ले आंदी, कहूँ था ना मैं तन्नै, जब तो तन्नै छो आवता। ठीक है शाणा, जब मैं इसनै घर नै ले आऊँ और आपां भी पढ़ावां और देख डॉक्टरनी बन गई। अर नू कहूँ थी, इनकी किस्मत देख कितनी बढ़िया चमकी है छोरी के आण पाछै। ब्याह के 20 साल हो गए थे, कोई औलाद कोनी हो थी। अर ये छोरी आया पाछै देखो, छोरा भी हो गया काकी के। सही कह्या करै हैं, बेटी घर की लक्ष्मी हो है, अर वा तो घर की ही दिशा बदल दे। अर देख इनकी कुकर किस्मत चमक गई। या बात तो ठीक कहवै सै। ठीक तो कहूँ सूं, अरे खुद नै देख ले, आई है उस दिन टोटा ए कोनी लिकड़ा करता है। तो इसमें मेरा दोष है? ना, मेरा दोष है। थारे ग्रह उल्टे लाग रहे हैं, अब हाँ। ग्रह ठीक करवा ले। दिक्खै मन्नै एक ग्रह आ रहा जरूर है, शुक्र भारी हो रहा मेरा। हाँ, मेरे पे चाल पड़ेंगी तेरी इब्बे भी। तेरे पे कोनी पड़दी। चल काका धोरै चल लांगे, उसनै भी दे दे खुशखबरी। इब के सै? या बात भी ठीक कहवै है। ले मैं लत्ते धर दूं, चल चलांगे। फेंक दे ना इन्नै, लत्त्यां में बड़ रही सै इब्बे भी। माँ री, माए। हाँ। कड़ै है तू? ए? माँ, तेरी बेटी डॉक्टर लागी। हाय मेरी बेटी। मन्नै सोचा था वो ही बन गया। आ गई बेबे तू? हाँ, आ गई। अरे यो के पहर रही है? डॉक्टर बन गई तेरी बेबे। हाय, सच्ची डॉक्टर लागी तू? ले, मैं झूठ बोलूं? हाँ, ये देख, मिल गया सरकार की तरफ तै, और ये झूठ बोलै थी, बोला ही रह गया। हैं? और मैं नू कहूँ बेटी, जो सिर काकी। हाँ। भाई, ठीक सो? हाँ, ठीक सै। बधाई हो तन्नै। हाँ। हमने तो एक अखबार में पढ़ी। इसमें पढ़ ली क्या? तेरा। हाँ, अच्छी बात है, आज ये दिखी होगी तन्नै तो नी? दिखी, अपने गांव का नाम रोशन करया छोरी ने। मेरा काका कित सै? अरे तेरा काका बाहर जा। बापू, मेरे बापू के तो पूछण ध्यान नहीं मन्नै रही माँ, तेरे गेल बातां में लागे, भाई गेल, भाभी गेल लागे। ई बारे था, बेरा नी परां नै डांगरां कानी जा रहा। ओ काका! डांगरां कानी गया भाई, वो बोल रहा था मेरे गेल। बापू आ गया। आ गई तू? आ गई बापू मैं। ये छोरी पागल छुआ करे, देख। ओ बापू, आज का मॉडर्न जमाना सै। अरे डॉक्टर सै, म्हारी कोनी आ। और पड़ोसियां की सै के? फोटो में देखो, ये श्यामी है थोड़ी, बोला हो रहा। बाबू, तेरी बेटी ने मेरे को लगे किसान भाई है। हाँ। हैं? बाबू, मन्नै इसे कोट में रहना सै, इसे वर्दी में रहना सै। सही सै बेटी, भगवान ने सुथरी सुन ली, बस यो ही काम होना। और लोगां तो ताने मारण में कसर छोड़ी कोनी थी, हैं? आई सारे के मैं मुंह बंद कर दूंगी। वो मेरा मन है। तो काम में हो सकता ताने मारण का। हाँ बेटा, या तेरे लिए बात सही है। हाँ। कोई ना, देख, सब ने साथ दिया है, जिद्दे जाके बेटी कामयाब हुई है। भाई किसे ने ताने कोनी मारे, ठीक सै? जिस साथ किसने दिया? ना, ना। घणा ऊपर मुंह नहीं करया करते। अरे यार, उसके जितने मुंह बुद्धि आ रही, उतनी बात बोल्या करे। ए माँ, चल ठीक है। छोड़ दे सारी बातां ना पुरानी। बात तो करती ए बाबा, भाई तेरी सही सेटल हो जावांगे। हाँ? या दो लाडू खुवाने पड़ते हैं यार, देखा उसका। अरे भाई, तो बर्फी खुआवांगे, लाडू खुआवांगे, बर्फी खुआवांगे भाई, लाडू कोनी काम चल रहा। छोरी तो आई, तो लेके आना चाहिए था डब्बा तो। मैंने ना खुशी खुशी में याद देना रही, मैं पहले जाके घरां बताऊंगी। यार, पापा देखा होगा। अरे यार। मेरी लागी हाँ? डॉक्टर। गरीब तो मानिए लिया काका, के बात म्हारी की में पता लगती। फिर लिया, कहिया के कहण की बात सै। काकी, लियावांगे तो, ब्याह के बात कर दी तने। अरे, खुशखबरी और दे दूं। अपनी छोरी है ना, पहली इसी छोरी है जो गांव में सरकारी नौकरी लगी है और डॉक्टर बनी है वा भी। अच्छा, इस तै पहले कोई कोनी थी के डॉक्टर? है, कोई कोनी थी। और दूसरी बात या, अपनी 15 गामां की खाप सै। हाँ। ओड़े के जितने भी बड़े बुड्ढे सै ना, सारे आके और अपनी छोरी ने सम्मानित करेंगे। देखिए, कितनी बड़ी बात है, कितनी खुशी की बात है। चलो भाई, हाँ? बढ़िया बात है। मैंने तो रंग तो लियावा है। नाम रोशन कर दिया काकी। हाँ, हाँ। भाई, यो मन्ने किमे ना करया, मेरे बाबू की मेहनत सै अर मेरी माँ के संस्कार सै। ऐसे ऐसे संस्कार तो ना गांव के सारी बहू बेटियां में हो ना, तो ही ठीक सै। पर वो काका मनु का सरपंच बुलाओ ना। इब्बे? हाँ। हाँ, मेरे छोरी खातर बुलांदा होगा। प्रोग्राम खातर पूछता होगा भाई, किस हिसाब से कुकर के करना है। और देखिए, सरपंच जुकर कहो ना, नाटिए ना, न्यूए मान लिए। ले। आपणे भले की कर। हाँ। बता, बेटी ने इतनी मेहनत जो करी, रात दिन पढ़ी। थोड़े संस्कार उसने और दिए। इसका तो बापे समझ में आ गई होगी। या गाम की काला वो है, इसका धोरै बुरी खबर सब तै पहलां पाऊंगी, अच्छी खबर एक नहीं पाऊंगी। हाँ। बहू ने नहीं जानने मांगने की कोनी भाई। देख, हमने तो बेचारी आज ताई किते न्यू नहीं सुनी अक बहू उड़ै खड़ी थी प्रदीप की। ले, अरे यो अखबार, इसने भीतर आराम से यो तो सामने रखूंगी। हाँ। मन्ने भी चाय पाणी प्या दे माँ। हे बेटी, आ जा। सारे भाण भाइयां ने म्हारी पूरी टीम की तरफ तै हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। दोस्तों, वीडियो तो हमने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। और भाई देखो, बेटियां ने न्यू बोझ ना समझो, ये भ्रूण हत्या कद ताईं होती रहंगी यार, कद ताईं इन्हें कोख में मरवाते रहोगे? बेटी घर की लक्ष्मी हो है, समझ लो इस बात ने। और आण दो इसने भी इस धरती पे, क्यों इसने इस धरती पे आण तै पहले, बेचारी ने दुनिया में आँख खोलण तै पहले मारण की सोचण लाग रहे हो? कोई झाड़ियां में फेंक दे है, अर एक वा माँ जो झाड़ियां में फेंक्योड़ी ने अपणावै है, अरे वह भी तो इंसान है। और कई तो भाई इंसान के रूप में भेड़िए हो रहे हैं, तो ये भेड़िएपन का रूप ना अपनाओ, बेटियां की कदर कर लो टाइम रहते, ये थारी इज्जत करेंगी। बेटा तै ज्यादा सेवा बेटी करे है। और फिर तुम बात, बेटी तो पैदा नहीं होनी चाहिए, बेटे पैदा हो जा उन खातर बहू देखो संस्कारी, पढ़ी लिखी है, वे कित तै होंगी भाई? जब तम थारे घर में बेटी पैदा नहीं करना चाहते तो एक दिन सारा देश रांडा हो जाएगा। तो ऐसा काम ना करो, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। म्हारा तो ये उद्देश्य था वीडियो बनाने का। बाकी थारी के राय है कमेंट बॉक्स में लिख दो, वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय गौ माता की, हर हर महादेव।